ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਫਲਾਈਂਗ ਸਿਕਰ ਮਿਲਖਾ ਸਿੰਘ ਨੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਲਈ ਕਈ 골ਡ ਮੈਡਲ ਜਿੱਤੇ ਨੇ ਤੇ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਪੋਰਟਸ ਜਰਨਲਿਸਟ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ ਆਫ ਇੰਡੀਆ ਯਾਨੀ ਕਿ ਐਸਸੀਐਫਆਈ ਦੇ ਵੱਲੋਂ ਮਾਨੋਪ੍ਰਾਤ ਲੈਜੈਂਡਰੀ 골ਡ ਮੈਡਲ ਦੇ ਨਾਲ ਸਨਮਾਨਿਤ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇਹੀ ਮੈਡਲ ਦਿੱਗਜ ਕ੍ਰਿਕਟਰ ਯੋਗਰਾਜ ਸਿੰਘ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੇਟੇ ਪਦਮਸ਼੍ਰੀ 골ਫਰ ਜੀਵ ਮਿਲਖਾ ਸਿੰਘ ਨੂੰ ਪ੍ਰੈਸ ਕਲੱਬ ਦੇ ਵਿੱਚ ਸੌਂਪਿਆ गोल्ड मेडल दियें दियां होया है क्रिकेटर योगराज सिंह ने कहा कि ओहू ऑल टाइम ग्रेट एथलीट रहणगे थे औरो नू पारद रत्न जरूर ਦਿੱਤਾ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਐਸੇ ਇਵੈਂਟਸ ਇੱਕ ਬਹੁਤ ਪ੍ਰਾਊਡ ਵਾਲੀ ਬਾਤ ਹੈ ਇਸ ਦੇਸ਼ ਮੇਂ ਜਦ ਵੀ ਆਪ ਲੋਗ ਇਨਫਰਟੇ ਬੜੇ ਲੋਕੋ ਕੋ ਆਨਰ ਕਰਤੇ ਆ ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੇ ਪਾਸ ਅਲਫਾਜ਼ ਐਸੇ ਨਹੀਂ ਹੈ ਜੋ ਮੈਂ ਬਿਆਨ ਕਰ ਸਕੂ ਮਲਖਾ ਸਿੰਘ ਜੀ ਕੋ ਮੈਂ ਜੋ ਬੋਲਾ ਵਾ ਕੇ ਬੋਲ ਦਿਆ ਲੇਕਿਨ इतना मैं ज़रूर कहूँगा कि मेरे लिए वो एक फादर फिगर थे एक बड़े भाई थे दोस्त थे सो आई थिंक मैंने इतना बड़ा आदमी इतनी अचीवमेंट के बाद इतना अर्थ आदमी कभी नहीं देखा। और uh, मेरे हिसाब से तो उनको भारत रत्न मिलना चाहिए उनको हर वो अवार्ड मिलना चाहिए जिस देश में मिलता है बाकी को बिकॉज दिल से बड़ा स्पोर्ट्स है उस देश में मेडल है मेरे लिए और मैं तो बहुत फॉर्चुनेट हूँ कि मैं ऐसे घर में पैदा हुआ जहाँ मैं मिल्खा सिंह नाम लगा है मेरे नाम के पीछे आजकल सारी दुनिया मेरे फादर जी को ज़्यादा जानती है मेरे को नहीं इतना जानती मैं तो यही कह सकता हूँ बिकॉज उन्होंने जो किया अपने टाइम पे अपनी गेम में अगर मैं उनका लड़का भी ना होता और मैं कोई और होता और मैं देख रहा होता ऐसी चीज़ मैं ऐसे आदमी को सलूट कर सकता सिर्फ और कुछ नहीं और ये बड़ी ऑनर की बात है कि स्पोर्ट्स जर्नलिस्ट फेडरेशन ऑफ इंडिया ने मेरे पिताजी मिल्खा सिंह जी मिल को ऑनर किया है मैं उनका थैंक यू कहना चाहता हूँ और ऐसे ही फ्यूचर में और स्पोर्ट्समैन को ऑनर मिलना चाहिए सो तो दैट यंग बच्चों को बढ़ावा मिले कि तो फ्यूचर में अगर हम भी कुछ करें अपने देश के लिए हमारे को ऐसा ऑनर मिल सके बिल्कुल तो तो मैं आ, 2021 जून में छोड़ दी थी अपनी तरफ से दिल छोड़ दिया था छः महीने के लिए मैंने गोल्फ को हाथ भी लगाया मैंने जनवरी 2022 में डिसाइड किया कि मैं गोल्फ़ खेलूँगा और अपने माँ बाप के लिए खेलूंगा और उनके लिए ਉਤੇ ਹੀ ਵਾਰਡਰ ਲੈਂਦਿਆਂ ਹੋਇਆ ਜੀਵ ਮਿਲਖਾ ਸਿੰਘ ਭਾਵੁਕ ਹੋ ਗਏ ਤੇ ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਕੋਈ ਸ਼ਬਦ ਨਹੀਂ ਹਨ। ਨਾਲ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਉਹ ਖੁਸ਼ ਨਸੀਬ ਨੇ ਕਿ ਉਹ ਮਿਲਖਾ ਸਿੰਘ ਦੇ ਘਰ ਪੈਦਾ ਹੋਏ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਿਤਾ ਨੂੰ ਲੋਕ ਜਾਣਦੇ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਭਾਵੁਕ ਹੋ ਕਿਹਾ ਕਿ ਇਸ 골ਡ ਮੈਡਲ ਦੀ ਐਮੇਅਤ ਸ਼ਬਦਾਂ ਵਿੱਚ ਉਹ ਬਿਆਨ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਤੇ। ਜਗਬਾਣੀ ਟੀਵੀ ਦੇ ਲਈ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਤੋਂ ਕੁਲਦੀਪ ਕੁਮਾਰ ਦੀ ਰਿਪੋਰਟ।